सापरे छ, जेर बद्दल धन्यवाद। वाह। आणि हमारे फत्तू सिंग महाराज जो जो आपणास ठावे ते इतरासी सांगावे, शाने करून 16वे सकळ जन। वाह। सुंदर असो कार्यक्रम किदो आणि तम सांभळे। हा, समाजे बद्दल काही, शिक्षणे बद्दल आची आची वात समाजेन केन वतायो। बाबा, जीवणे मातानी करो खास। देमा गुरुरो बोलच शिकच, शिकावच शिको, राज घडावच शिक, जेरी साध पोळी। वा, वा, वा। अन वोन मळ कलागो घेर कचोळी। विजू। वा। पण शिकणो लागच। शाबास। पण शिके सारू औलाद बी वस लागच विजू। लागच रे भिया। बराबर छ? वा। पण औलाद बी वस लागच। शाबास। जो औलाद शिकली ते उंदर किंमत वेगी। वेगी रा। करतानी भजने बाबत। हा। तम सांभळ रेजो करतानी वंदन करतानी पुन्हा कार्यक्रमेन सुरुवात। वा, वा, वा। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। जेतालाल महाराज की जय। दत्तात्रेय भगवान की जय। शिवशंकर भगवान की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। आचो कर काम तारो आचो वे जाय। ए बादी रे माई भजन वे जाय। कोई ना देखिया, कोई ना पूछिया। अरे वाह। भगवान जरूर देखे वाळो छे। ए आचो कर काम तारो आचो वे जाय। कोई ना देखिया, कोई ना पूछिया। वाह, वाह। ए पापेरी गठरी माते पलेना, मुकेरो चीज गे मथरे माना। अरे पापेरी गठरी माते पलेना, दुखेरो चीज गे मथरे माना। अनु देखे वाळो भगवान रे। वाह, वाह। कोई ना देखिया, कोई ना पूछिया। अरे वाह। ए पापेरी गठरी माते पलेना, दुखेरो चीज गे मथरे माना। पापेरी गठरी माते पलेना, दुखेरो चीज गे मथरे माना। देखे वाळो भगवान रे। लगा। ए बादी माई भजन वे। कोई ना देखिया, कोई ना पूछिया। वाह, वाह। भगवान जरूर देखे वाळो छे। हाँ, हमारे रामेश्वर मामा रामेश्वर राठोड, इंदूर सामती 101 रुपया रेवाळा, माळशेलू, तसेच हमारे सुषमाताई संदीप राठोड, वनोजा, इंदूर सामती 51 रुपया, इंदूर, तसेच हमारे इंदुजिया डेअरी संचालक, यवतमाळ, इंदूर सामती सुद्धा 101 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। तरी हमारे साहिल चव्हाण, माळशेलू, इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान छ। फत्तू भेनोई केरो तो हवाल। वाह। काई बीमारी छ केतु आईनी। शाबास। रोवणी आरीच पण रोतू आईनी। वाह, वाह। पण बीमारीच वस। हा। चवन छ। म केरो गोरो दीप निकळ रोज के। वाह। गोरो दीप कोनी निकळ रो। वाह। से लोई सुका गे और माई। काईच रेगो कोनी आप। का? जतरा लोई वेतो नी। हा। वतरा सुका गो जाब। एक धोळो मिंडा रच नी? हा। वसो ऊ केरो तो, जगदंबा देवीन फूल लातानी पाव किलो, आधो किलो होते लियावू छू लागोन चढा नाकू छू। शाबास। विजू। हा। हानूती वेनी भजन। वा, वा। भजन केती वच? केती रा? भजन काई करणो लागच? काई रा? भगवान जन्म दिनो छ। दिनो छ। आचो कर काम तारो आचो वे जाय। शाबास। बदीरे माई बदनामी छ। कोई न देखिए, कोई न पूछिए। वा, वा, वा। पण भगवान परमात्मा जरूर देखेवाळो छ। अरे वा। तू देर केरो छी। हा। पापेर गठडी माथेप लेन। लेन। तू केरो छी जगेम छ रे मान। शाबास। अतराच कोनी। शाबास। वाटे परेरो भाटा वतातानी फेक। दुसरो खटाला वाटे पत मेल। वा ढोलकिया। वाटे परेरो भाटा वतातानी फेक। दुसरो खटाला ओत मत मेल। देखेवाळो भगवान रे। वा, वा। ए भिया। बोल, बोल, बोल। आव। अरे देखेवाळो ऊ बेटो छ। हा बरा। आपण देर केरे छ। शाबास। मन जगेर माई माणसं लोक वळखरे छ। हा बरं भिया। अरे आत कतराई वच का कर तू। शाबास। आत कतराई वच का कर। हा। येत येन कच माळ सेलू के जावजी। वा। येत कच नाटक चालेनी कच विजू। शाबास। येत आचे भजन चालच। चालत, चालत। आचे लोक वेन चले गे। चले गे। कैक महाराज डगर गे। हा। अब आपणे दोईन लायचे। लाय, लाय। आपणे दोईन। वा। कशेन लायचं? हा। ये काई अज्ञानी छ काई? छेई। येंदूर काई ज्ञान छेनी काई? छेनी। ये कैक भजन सांभळेवाळ छ। वा। ये पोथी पुराणेवाळ छ। शाबास। फक्त दुरेती महाराज बलायेर कारण एकच छ। वा, वा। दुरेती महाराज बलायेरो भा। हा। 2-3 तास भजन बोलच भा। बोलच, बोलच। आणि येंदूर आवर्जून कतानी तम हमनेन बलायचो। बलाय। मंगाळो वेचे नाय मंगाळेवाळो। वा। मंगाळो वेचे नाय मंगाळेवाळो। शाबास। अन मंगाळो केरो है। हा। मऊ घ्या मऊ। मऊ। म साकी कोनी केरो तमनेन। हा, हा। भजनच बोलेन आई, मऊ घ्या मऊ। हा। पण तमार टांडो अनमोल छ। अच्छा, अच्छा। तमार टांडेम पीएमई वाळ छेई लोक। छेई, छेई। आता कोई पिये नी। कोई पिये नी रे। आचोच याडी, हासेर वात छेनी। हा, कोण खर कोणी, कोई पिये नी बिचारे। कोनी, तांडो आचोच। है कोई। म आतो आतो तांडेन वळखलू छू। हा, कुकाई महाराज? मार एक नेम छ। हा। म तांडेर माई आवगो न गाडी माईती पग मेलो। हा, तो वळखलच। तो वळखलू छू। हा, मा झडपायवाळो छुक छेई जको। खरं वात छेनी। वेंडो छी क तू? हा। आज कई वर्ष वेगे। वेगे। चहा पण कती कती जावचा। हा। हानू कोई आंगळी लगायच काई विजू? है। कोई मारेच? हा, हा। कोई शब्द केच? है। का? का? म आगाऊ केनी बोलू नी। चोटे खाय शिवाय रेनी। तांडो आचो छ। एक नंबर। पीएमई वाळ छेनी। छे, कोई पिये नी आता। नी तो एक एक तांडेम पिलच। हा। अन भजन बी वे देनी, पण तमार तांडो आचो छ। हावनी, हावनी। हमार तेजे लगा सुदो कोनी हारे, हम काई चुकरे विया, काई करे विया, हमने ओडी ओडी के देरेच। के देरेच, के देरेच। परेर पर केरेच महाराज, हानू ती हानू बोलो, नी ती नी बोलो केरेच। वाह। पण तेजे लगस आहे, नी तो एक एक लोक पिलच न कू करच। वाह। तसे एक पियोच न मुंडो कू करच हो। हा। हानूच नी? वाह। तमार तांडो आचो छ। हा वा। तमार तांडे पियेवाळ छेनी। आणि हमने सुद्धा वाह। गर्व वाटच की असे तांड लागोच। लागल, लागल। समाजेर माई खरोखर केरो छू म। हा। हा, देर तमनेन केरो, देर हमारे फत्तू महाराज को तमनेन। वाह, वाह। पछ आचो काम करन चल जावा। शाबास। जेर कीर्ती वे जाव विजू। हा वा। चार दनेर भगवान जीवन दिनो छ। हा बरा। ए शरीर निभायर छ। अच्छा, अच्छा। संत के नाशिवंत देह जाणार सकळ। शाबास। आयुष्य खातो काळ सावधान। सावधान। संत केवे जो सावधान। वा, वा, वा। सावधान रे। ए। एक दन काळ खाय तोन। तोन। हानू विषय जमेनी भेनोय। वा। विषय ती विषय लागच। लागल, लागल। काही जरी बोलते विया, काही जरी टच, महाराजेन टच करते, टच करते जर निकळे, हा, तो भजने ती भजन जुळच। जुळत, जुळत। हानू जमेनी हो। वा। तू देर केरोची। हा। पण मंगाळो वेचेवाळ तांडेर माई आयो। आयो। अन मंगाळो लो करन के लागो। शाबास। अरे मेहनत लागीच वोन। लागीच। झुडन लायच। लायच रे भिया। तीन माकी कातीच। आवा। अन मंगाळो वेचरोच। वेचरोच। हानू मेहनत लागच विजू। लागल, लागल। पण अबेर मेहनत नू छेनी। छे, छे। करतानी काम करन चल जावा। हा। जेर कीर्ती जगेर माई अमर वच। वच, वच। हा? हवा। जीवन पाणीरो बुडबुडा। वा, वा। जीवन पाणीरो बुडबुडा सजन भिया। वेळ रेगी तारे थोडा सजन भिया। वेळ रेगी तारे थोडा सजन भिया। वेळ रेगी तारे थोडा। हमारे, हा, विराज नितेश। कारंजा, इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान छ। करण भजन कच। वा। जीवन पाणीरो बुडबुडा। बोल, बोल। जीवन पाणीरो बुडबुडा सजन भिया। हाँ, हमारे चंद्रशेखर नायक, चंद्रशेखर नायक, रेवाळ वनोजा, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान छ। वा। पाच तत्वेरो, वा, शरीर तारो। पाच तत्वेरो शरीर तारो। वा। एम राजारो आयो बलाणो। बलाणो, एम राजारो आयो बलाणो चलेगो। एम राजारो आयो बलाणो। अरे संकेत राठोड संभाजीनगर। बोल भाई। 51 रुपया दिनो भजनेमा। श्याम भाऊ वजी आले उरेन, एडसी तांडेती आयो भजन सांभळेन। 51 रुपया दिनो भजनेमा। 51 रुपया दिनो भजनेमा। सेवा भाया सुखी करे सबोना। किशोर राठोड वनोजा तांडेरा, दुकानदार रेन भिया दिनो भजनेमा। हमारे किशोर राठोड वनोजा तांडा दुकानदार, इंदूर सामती 51 रुपया। हा, सांभळ। मार गाडीन देख लिदो वाटे पर, इंदोर जारो तो। वा। इंदोर जारो तो मार गाडीन देख लिदो, मार गाडी पर फोटो देखन ताणी हुबरो महाराज। हा। तम आबाई महाराज छो काई? मको हा, हा। हा। महाराज कला, तमार भजन म बकम सांभळू छु। वा। कत जारे छो? मको माळशेलू जारो छु। वा। महाराज कला, म जायेर कॅन्सल कर दूं छु, पण माळशेलून आऊ छु कला। आवनी, आवनी। करतानी मार गाडी रांग आंग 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 ई रस्ता वताय, म नाते लगस लायो। लाय। वो जो हमार रामेश्वर मामा हुबो रो। वा। वो तेत लियाय विजू। हा वा। येन कधीतरी किंमत लागच। लागच रे भिया। अतरा घणमेती आतानी भजन बोल रे म्हणजे। हा। हा, देखो नी उकेरो तो नी नारळ शिरफळ कनाती दिने भा। हा। बराबर एक विषय असो सुंदर बोलो छु। वा। नारळ शिरफळ कनाती दिने। कनाती। सेवा भायार काळेती, सेवा भाया जेन प्रसन्न हुये नागोजी नुकते। हा। ओन प्रसन्न हुये वोते नी ती, हा, ई नारळेर वात, शिरफळेर वात तमारा हमार समाजेर माई आई छ विजू। वा, वा। बराबर छ? हा, वा। आई छ नी? वा। પછી जीवन छ। छ। का केरो छु म? का? तीन गुणेरो गार लगायो। तीन गुणेरो गार लगायो। रजतम सत्व ओम पसारो। अरे वा। बोलो। वा रे वा। जीवन पाणीरो बुडबुडा। जीवन पाणीरो बुडबुडा सजन भिया। समाळन रखाणो लागच। वा। फतू भेनोय, ये शरीरेन समाळन रखाणो लागच। शाबास। ई शरीर परमात्मा दिनो छ, एन डाग लागेनी धेर भेना। हा। पण समाळन रिदे तो डाग लागेनी। हाव। समाजेम फररे छा आपण। वा। वाना वानार बीमारी ये शरीरेन उठच। उठच, उठच। केरी किडनी जारी। जारी। केरी वाल जारी। शाबास। केरी फेफरेन त्रास। हा। केरी कळजेन डाग पडरो। वा। वाना वानार बीमारी ये शरीरेन लागच। लागल, लागल। फेर आपण जगेर माई भजन बोल रे छा। वा। सवार कुकाई वे एकांदी बाज पकडन बेजाय तो कोई वटाळे वाळो कोई छेनी। छे, छे। छ क विजू? हा, हा। नानकीस वात पूछूं छु तोन म। केला? तोन। अब काय रेगो? पूछू का? पूछ नी। म जर मरगो। म तेरवी कर नाकू छु। लोटलं मत। हानू कोनी केरा म। हा। म जर मरगो। म काई करू पच, मर नी पच। अरे वेंडो सांभळ नी तू। कनी? म जर मरगो। हा। हमारे आशीष गणेश यादव, रेवाळ पिंपळखुटा, इंदूर सामती सुद्धा हमने न 101 रुपयारो बहुमान छ। हमारे धनु पाटील, इंदूर सामती सुद्धा 51 रुपयारो बहुमान छ। म जर मरगो विजू। वा। म जर मरगो। हा। मार लार लार तू आयची। कु? तू। तू मरगो तो म जबरीती फाशी खाऊ ग। कमालेर वात छ बा। अ म मरगो तो मार लार लार आयची काई? तार बापेन लेदो नी, शेऊ रो को जोरो। बापेन ले जाऊनी रे। बस मन कशेन ले जारोची बापू? से मळिये विजू। हा। पण याडी बापे आवडी कृपा मळेनी। मळेनी, मळेनी। अबे महाराज याडी बापेर सेवाम छ करतानी टकाटक छ। हा। हो। बाबा। परबाती 4 वाजता उठूचू म। 4 वाजता। 5:15 वाजता हांगोळी वच मार। वच, वच, वच। म कूचू, हमेशा कूचू ई वात। हा। तमने सेन जवानेन केरोचू, म काई मोटो छेनी। छेई, छेई। तम मार भाई वियो, कोई मार मित्र लागियो। हा। कोई मार काकार बेटा भाई लागियो। लागियो। म तमार आवडा छू, म काई महाराज छेनी। छेई, छेई, महाराज छेई। अन मन महाराज केर छेनी। पच काई भीक मांग्या का काई? सुधोरन रे तू। अपण तो का काई राम, महाराज केर छे तो काई केरो? मन महाराज केर छे। हा। म महाराज छेनी। छेई, छेई। बिंदास, म तमार भाई छू। हा, तमार भाई बा। केरी तरी बेटा छू। हा, भिकिया मांग्या महाराज। आ, तूच केरोची नी ना। यूट्यूब पे जाय रे। आपण जमाने भिक्या बी भकम छ। काई मत केतो रे तू। हा? म काई महाराज छेनी। छेई, छेई। पण लबाडी म केरोचू, सांभळो। हा, क, क, क बापू। तमने कूचू याडी। हा। तमार बोडी तमार सेवा करच। करच या। जरूर। हा। जरूर करच, पण कन्ना? कन्ना? तमार कन एक न्याव छ। न्याव छ। तमार बोडी तमार सेवा करच। फक्त महाराजेर सांभळो। फक्त मार सांभळो। सवारती तमार घरी एकी जागे रेनी। आप तरी कुई छ। फतू भेनोई, फतू भेनोई बोलरोच, पण मार सांभळो। हा। तम नवीन नवीन छोरान वाया करन लियाई। लियाई। तो सरळ छोरान, बोडीन केणो। हा, डायरेक्ट केरो। डायरेक्ट केणो। बेटा। बेटा। वटा पसारो, निकळ तार बापे घर वापिस। हानु कोनी केणो। अरे जागे घरन काई? विजू? हा। बोडीन केणो, बेटा। बेटा। ई घर तारो। घर तार। ई बंगला तार। बंगला तार। ई प्लाट तार। मार छोरा तार। मार छोरा तारो। शाबास। गावडी तार। तार। छेळी तार। तार। कुकडी तार। तार। लवारा तार। तार। खेत तार। तार। हम डोकरी डोकरा तार। तार। तू ई कर। कर। अन हमने नी करन घाल। घाल। आलं मार गळेर चाबी आजेती। तो न। दो मत। गळेर चाबी दो मत। येर काई सांभळरच ती करत। म्हणजे, आलं मार गळेर चाबी। अबेर बोडी से वाट लगा देरी मायरा। वाट लगानी, विश्वासम फलदायकम। कशेर मरेर विश्वास, येर खटलो तीन भगोनी वाट लगा मेली। विचार येर। हा, विश्वास अन फलदार। कशेर विश्वास? काई मामा? हा। केवढी हसरच ती ही। देख, उदे। हा। ओई बी मरतो मरतो बचोच। बचोच, बचोच। ओरी काई कमी ऍक्सिडेंट मोटो कोनी हुयेच। हा। पिसा जिरेनी नी रे। प्लास्टर सर्जरीज मा श्याम भाऊ और। हा, चेहरे। ओई बी मस्त गाडी चलायतो। हा, एक नंबर चलायतो। फुगानी आज फुटगो। बंबोळीन ले जान टकरा दिनो। वा। 4.5 एम घालो ले जान। अन कुपडे रो। जायद मत का। हा, लबाड कोनी केरो म। तमार विश्वास तमार बोडी पर रखाडो। वा। तमने के जाऊ या तमार बेटा छू म। हा, तमार बेटा का बापू? बोडीन एकच केरो। एकच। तू ई कर। कर। अन हमने नी करन घाल। घाल। एक एक सासू केई ज नी। केई नी, ओरो। एक एक सासू केई नी, गळेर चाबी काई देई नी। देई नी। तेलेर क्याटली। संदुके। सोडार पुडा। संदुके। टोपरो। संदुके। शेंगदाणा। संदुके। मसालो। संदुके। हळद। संदुके। तेल। संदुके। तवा संदुके। तवा घाले नी। अरे तवा ही घाल दच नी। लबाड बोल रोची, तवा घाले। गोची काई? तवा घाले नी। अरे नाक दच बापू। वही बोडी। हा। का कच, बस का केरो छू म? का? बापेर एकच फर्ज छ। अच्छा। बाप कच बेटा मारो शाळा शिकणो, याडी कच बेटा मारो मोटो साहेब वेणो। भाई कच वीरा मारो जोईन खाओ, भेन कच भाई मारो मन ना भूलणो। घरेरी बाई कच सेन दूर करो, मन लेले याची सिटी वळखाणो। अतरा फरक छ। हा। अतरा फरक छ विजू। छ महाराज। कनाती। हा, वा। बाप कच रे। हा, बाप कच बेटा मोटो विया, मोटो बेटा। लगे। बाबा। बाप कच रे। बाप कच। ए तांडेरो जमाई, इंदूर सामती सुद्धा आपणेन 51 रुपयारो बहुमान छ। नवमीना दन, ए टेम घाली तोन, माया करन रे वेगो बेईमान। नवमीना दन, ए टेम घाली तोन, माया करन रे वेगो बेईमान। बाप कच रे, बाप कच बेटा मोटो विया। वा रे वा। बोल। हो, हो, हो। छोरार सगाई वेगी। वा। वदनेती छोरा बिगड़गो। बिगड़गो। बिगड़गो म्हणजे याडी बापेन काई मारेनी। हा, हा। पण तमारती कलेक्शन टुटगो। हा। केपरेन केरो छू म? केपरेन महाराज? मापरेन केरो छू। वा। मापरेन केरो छू, कोण केरो? हा। ई ढोलकी वजावाळे भोकणेपरेन केरो छू। शाबास। येर सगाई वेगी। वेगी। आणि येन बाथरूम बांधीने हाम। हा। तरी हांगळी बाथरूम मारी कोनी येन। मिशनरी गरम वेईनी नी। सुदो निकळो। हा। अन लगा ससरेन फोन। लगाय। हालो मामा। कसेक छो? कसेक छो? तबियत कसेक छ? तबियत कसेक छ? ठीक छ का? ठीक छ का? मामा। मामा। म बबलू बोल रो छू। म बबलू बोल रो छू। वेगो जेवण? वेगो जेवण। हा, काम काई किदे? काम काई किदे? मार मामी कच, दोन्ही दी शब्द बोललू। मामी कन मोबाईल चलो गो। चलेगो। हालो मामी। कसेक छो? कसेक छो? वेगो जेवण? वेगो जेवण। तबियत कसेक छ? तबियत कसेक? ठीक छ का? ठीक छ का? हा, मामी। मामी। म नवीन नवीन जमाई बोल रो छू। म नवीन नवीन जमाई बोल रो छू। हा, 2025 मॉडेलेर। अब ये देर वियोज बिचारे 15 पण हा, कसे काम को? हालो मामी। कसेक छो? बाटी माटी खालदे? हा, भांडा घसना के कोनी, तू जान घस। हालो मामी। आओ। से ठीक छो? मार साळी पिंटी कच। मार साळी पिंटी कच। दोन्ही दी शब्द बोललू छू। वोई पिंटी एक किती भोकणी रच। वा। ओन कनाई मोबाईलेरो मालम छे। छे। उपरतीच धाटी आवसन। हा। हाणू करती परतीच आवच। हा। अन मोबाईल लेन कुकच। हा। बोलनी रे भेनई। ई भेन। देख दात काढ जो। ई भेनोई ऊ साळी चलगे। हा। 9 महिना 9 दन याडी बाप जन्म दिने चलेगे। चलेगे। बार कोनी गळेर माई माळ छ, परभाती 4 वाजता उठूचू। 4 वाजता। 5:15 वाजता हांगोळी वच मा। वच, वच, मग गोदडी माईन देखूच करू छू। काई? अरे मग देखूच कोनी। हा। 5:15 वाजता हांगोळी वच। कोणशे दन उठूची भडा तू? सेवा भाया स्टेजेप केरो छू, बात युट्यूबेम जारी छी बीजू। हा, खरं वात छ महाराज। लबाड कोनी केरो, 4:15 वाजता उठन 5:15 वाजता हांगोळी वच। वच, वच। एक लोटा पाणी तुळशीन घालूचू। एक लोटा पाणी तुळशीन नाकच। तुळशीन नाकूचू। तुळशी वदरी लिंब्यावाडी वेगी छ। ओपर हिंजळो भांदाचा महाराज आपण। लिंब्यावाडी तुळशी वच। आप तार दररोज एक लोटा के वातरा तो वदियरू। कम से कम। एक लोटा पाणी तुळशीन घालूचू। नाकन नाकन। मार बाप सुतोई बी है। ओर गोदडी पकडन खेचचू। खेचूनी। रेद भडा। हेट। हा। मारी याडी रे, मार बापेन धोके बिगर बाटी खाऊनी। ए बाटी खाईनी, खरं वात छ वा। पण तू भेनोई आय तो हमार घर। हा, सांज बी उच काम हो। सांज बी उच काम। हा। हात मुंडो धोयो। धोयो। देव दर्शन किदो। किदो। याडी बापेन धोके बिगर बाटी खाऊनी। खाईनी, खाईनी। याडी बापेर सेवाम छू करन तमार मुंड्या गाताणी भजन बोल रो छू। बोल रो, बोल रो। याडी बापेर सेवाम छू करताणी तम मार याडी बाप तम मन दर्शन देन बेटे वेरे छो। वा। याडी बापेर सेवाम छू करन माळ काई? माळ शेलू। माळ शेलून आई छू। वा। सेवाम छू करन। हा, सेवाम छू करन टकाटक छ। बराबर। हा, सेवाम छू करन डबल मजलार घर छ। बराबर। सात आठ प्लाटे छ। बराबर। 10-12 एकर खेत छ। बराबर। 12 लाखेर गाडीम फररो। बराबर। का? का? सेवाम छू करन। याडी बापेर सेवाम छू करन। याडी बापेर सेवाम छू करन कोट छ। कोट छ। कपडा छ। कपडा छ। धोती छ। धोती छ। हा, टांगेम सॉक्स छ। सॉक्स छ। आज आमदार लेवलेम छ। हातेन घडी छ। हा, का? का? नानक्यासो बच्चू कडू आमदार दकारोस। सेवाम छू करन रे। सेवाम छू करन। हा, उचेती टकाटक छ। राईट। माहिती चड्डी फाटरीच गो मन एकलेनच मालम। काई लाईट? काई लाईट रे? म्हणजे, म्हणजे? आज कार्यक्रमेती आरे तो कोनी? हा। वाटेप हांगोळी किदे कोनी? किदे। बोरेर साडेप चड्डी सुकाय कोनी? दनमान तारा दकारे, मग काई करू छेद्र, छेद्र, छेद्र। अब तार तरी ठीक छ। हा। तार ढोलक्या वाळेर तो चंद्रभागा जोरी सारी। काई मत करे, मामा छ आपणो। उपरती टकाटक छ, अंदर की राम जाने। काई जलम गेचो हे धरती बोजा। करण। करण कूचू या तमनेन म। हा। तमार बोडी तमार सेवा करच। करच, करच। पण म कूचू कोण सांभळो। हा, ताई महाराज सांभळो। बोडीर हाते म वार दे दो। हा। तमने काई कमायेर छ या? काई? बोडीर हाते म वार दे देरो बेटा, तू कर। हा। हमनेन ई करण घाल। हा। एक एक डोकरी देई नी। दे ओरोज खरो। अन वंदूर शाळा कना भरावच मालम क? कना केर? बोडी बेटा शाळा कना भरावच मालम क? कना महाराज? डोकरी डोकरान बाटी घाल दिनी। हा। दसे एक दाब दूब कर नाकी। वाह। वंदूर कवाड माईती लागी। लागी। शाळा सुरू। वाह। मार मामा नवीन नवीन वाया करला आयो। हा। अन 15 एक दिन मार लार भजनेन आयो। तोन कु मालम? दुर्गार परेडे मनी घर गो 15 एक दिनेर बाद। हा। मार मामा मार मामीन केरो कस। केरो। रातेर 9 वाजरे। वंदूर मीटिंग चालू। वंदूर मीटिंग चालू। हा। एवढी देख रे। हेड मध्ये। पर मुंडो मत खराब। हा। मार नानी नाना दोई नाळी खरारो छु। खरारोज, खरारोज। मार नानी नाना दोई नाळी खरारो छु। हा। करतानी रीस आवच थे ढोलकी वजायेन लगाडू नी, पण करेची काई? हावली, हावली, हावली। मार नानी आतानी केव करच मन। हा। लेजो केन वन। लेजो, रातेर तारीख लो बेटा। का केरो छु म? तम देख नी। हा। येंदूर शाळा भरारी, येंदूर शाळा भरारी। वा। अन मार मामा मार मामीन केरो कस। हा। मार मामीन केरो। वा। शुभांगी। ए शुभांगी। शुभांगी। मार याडी, बाप, घर, दार कसेक तोन ठीक लागरो छ क? मार भाई बंद कसेक छ, मस्त छ क? थांब नी रे तू। अरे मामी केरी रे। मस्त लागरो छ क? वा। मार मामी भीते सामू मुंडो करन किमरो री कस। शाबास। मा साम देख रे तू। देख। देख, तार महाभारत खोल रो। मार मामी भीते साम मुंडो करन किमरो री कस। हा। कना आओ जना, कना आओ जना, भजनेन जाऊ करे। वाह। कती तेल देरी, कती खोड़ी देरी, कती मसाला। शाबास। ई केरो वेंडी। हा। डोकरी डोकराच वेजाच कमी जास्त। हावा। कशेर कमी जास्त? वाह। तर आणि तेले लगस आणि देखच। हाव। देख, हसच कोण देखो। वाह। लाज बी कोनी वाटरी मन। आहा। काय वेगो? का? कशेर काय वेगो? वाह। अबे मंगळवारी बकरा खायेन जाऊचू, मार बाप दसरा कर रोच। वाह। तू नाळी हुई तो आऊचू, नी तो परत रे जाऊचू। 4 मिना वेगे चलगो जना अबे लगस आई कोनती। वाह। नु ढोलकी कुटरोची। हा, करण कूचू। हा बा। जते लगस याडी आणि बाप छ। छ। याडी बापेर सेवा करला। करा, करा। मळेनी विजू, मळेनी भजने खुश वेतानी दिने जकोण भेट हमारे जय सेवालाल, हा, वनोजिया तांडा वडीती, हा, जय सेवालाल मंडळ वनोजिया तांडा वडीती 51 रुपयारो बहुमान छ। याडी आणि बाप खरो खास काशी देव छ, तीर्थ देव छ। हा। भगवान दुनियेन कदी जायेर छेनी। छेई ना। भगवान छच कोण? हा। तमार हमार समाजेर माई वेन चलोगो वसंतरावजी नाईक। शाबास। आवडा नेता वेन चलोगो, तमने हमने तुम्हारे मळेनी करण केरो छ। वा, वा। मन क्या रोजला। हा, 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 बोल, बोल। आजी लगा गला, पुन्हा, पुन्हा मळेनी रे। वा रे, वा रे, वा। ए मन क्या रोजला बाजी लगा गला। वा रे, वा रे, वा रे, वा। ए, कलम लगायो तो वसंतराव बेली। हा, कलम लगायो तो वसंतराव बेली। कुसेर माई उतो कीदो र वकीली। जगदंबा देवी ओती तात्काळ बोली। छोड वकीली वसंत चाल जावा दिली। वा रे, वा रे, वा। बोल, बोल। ए, कलम लगायो तो वसंतराव बेली, कुसेर माई उतो कीदो र वकीली, जगदंबा देवी ओती तात्काळ बोली, छोड द वकीली वसंत चाल जावा दिली। आजी लगा लग रे लगा। वा रे, वा रे, वा रे, वा। प्रेम देवाळो हमारो श्याम आडे, रेवाळ एडशी तांडा, इंदु सामती 51 रुपयारो बहुमान छ, एक शिक्षणे बदल। आणि हमारे भीमराव चव्हाण पुलिस साहेब, ए पोलीस साहेब सामती सुद्धा 101 रुपया शिक्षणे बदल। शिको! हा। संघर्ष वो, वा। एकी वो, वो। जेर बाप पोलीस छ। हा, ओर छोरा इंजिनियर। जेर बाप इंजिनियर छ। ओर छोरा डॉक्टर। जेर बाप डॉक्टर छ। ओर छोरा लेक्चरर। जेर बाप लेक्चरर छ। ओर छोरा एमडी। जेर बाप एमडी छ। ओर छोरा मास्तर। जेर बाप मास्तर छ। ओर छोरा क्लास 1 अधिकारी। जेर बाप क्लास 1 अधिकारी छ। हा, ओर छोरा कलेक्टर। जेर बाप आरटीओ छ। हा, ओर छोरा पायलट। जेर बाप पायलट छ। ओर छोरा इंजिनियर। जेन पेरेन धोती छेनी। शाबाश। ओर बेटा आज बाउंड्री देश समाळ रोच। वाह। समाळ रोच नी? हावनी, हावनी। जेन पेरेन धोती छेनी। हा। ओर बेटा बाउंड्री देश समाळ रोच। जेर बाप महाराज छ। जेर बाप महाराज छ। ओर छोरा चोट्टा निकळच। अरे घरवाजी। म्हणजे का? बेटा कच बा। बा। तू रातणा लूट, म दनमान बँक फोडूस। हानू केयनी वो। दोयन भजन बोला जेले। फतू भेनोई। हा। तू शिक्षणे बद्दल बोलो भजन। वा। हुनकी याडी जन्मेन लाई। लाई। वसंतराव नाईकेन। वा। हुनकी याडी जन्मेन लाई। लाई। वसंतराव नाईकेन, फुलसिंग नाईक जन्मेन लायो वसंतराव नाईकेन। शाबास। औलाद बी लागरी जा बा औलाद। लागल, लागल। बाप 2-3 लाख रुपया देर लगान शिकारोच। हा। पण औलाद बी शिकेसरीक लागरी, शिकेसरीक। लागायारी। औलाद जर शिकी, वा, तो बापेर आणि याडीर विचार करतानी जर शिकतो वेतो बेटा 100% नोकरीन लागच, हा, मागच छेनी। वा। मालम छ? हवा। पण औलाद अब शिकरी कोनी। कोनी। अब औलाद किम जारी छी बिजू। हवा। औलादेन देखी छे। हा। करण केरो छु मनक्यारो जलम आजी लगा गला। वा रे वा रे वा। ए धने केरो नाईक साहेबे। हवेला माहिती वजी धन उकावा। सारी समाजेन हारो भलो रकारा। वसो नायक भिया आयेनी तुम्हारा। ए मनक्यारो जलम आजी लगा गला। वा रे वा। बोल, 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 बोल। हमारे शाहीर संतोष चव्हाण, रेवाळ माळशेलू, इंदु सामती 101 रुपयारो बहुमान छ। वाह। हमारे आतिश संतोष राठोड। हाँ, वाह, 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 काजळेश्वर आर्मी साहेब, बहुत बढ़िया, सुंदर असो मार समाजेर माई एक, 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 कोई डॉक्टर, कोई आर्मी, कोई इंजीनियर, कोई पुलिस, वाह, कोई मास्तर विजू। हाँ। हमारा आर्मी साहेब सामती रेवाळ काजळेश्वर, 201 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। म्हणजे का केरो छु म? का? याडीन मान मळच बेटा, याडी साडी जरी फाटरी विये। शाबास। याडी साडी जरी फाटरी विये न बेटा जर ओर पुलिस विये तो लोक अतरीज वात कच, अरे साडी तो साडी सामू देखेनी लोक। हा। गली माईती जर याडी निकळी तो केर याडी छ र ओर बेटा काई करच? वाह। अरे ओर बेटा पुलिस कच रे। शाबास। ढेर डोकरी फाटली साडी पेरच। हा। पण बेटा वाह, वाह, पुलिस। पुलिस करण केदच। शाबास। जेती शिकणो लागच विजू। हा भिया। अब शिकरे कोनी। हा, हा। अब कुकर रेच लोक। वाह। दसेक पिले रेच। हा। पिलेन ताणी किमी मास्ते हिंडरेच। वाह। दसेक पिले जन कुकच। वाह। नायक, कारभारी, पोलीस, पटल्या, सरपंच, उपसरपंच। वाह। ये तांडेर सारी लोक मार खिसियम छ। छ। म कतराई पीतो यूं। यूं। म कतराई खातो यूं। यूं। गाडी यूं, यूं, यूं। बाई मनक्या जताव छे वेंडो। वाह। मते, मत, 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 मत। मत, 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 मत। पिलेन गाडी चला मते, नानक्या, नानक्या बाल बच्याच, नानक्या, नानक्या बाल बच्यान वळण देतो र मते, मत। मत, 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 मत। ए मते। मत, मत, मत। थांब नी। ए मते, मत, मत, मत। ए पगु पडू छु ए, मत, मत। थांब तू। मते, मत, मत, मत। वाह। पगु पडू छु ए, मत। पिलेन किमी मत गाडी चला, बस को मर जाईस, नानक्या, नानक्या बाल बच्यास केर भरोसे छोड जाईस, मते, मत। मत, मत, मत। जाई कुकी ए। हा। म कतराई पीतो यूं। यूं। म कतराई खातो यूं। यूं। गाडी यूं। यूं या, यूं या। गाडी यूं, यूं करतानी खड्डा। कु। ई हेटन गाडी उचेती। उचेती। पच कू कच, कोई वटाव नी बे। पच बाई कच। हा। साहेबा। शाबास। घणो जताई ती। हा बे। घणो किती। वा। पण मानो कोनी रे ज्ञानी साहेबा। शेवटी। हा, फुगानिया पडगो। हा, हावनी 4 लाख रुपया लागेच, मार मामान दी बेटी छ पण। हा। ओर बाल बच्चा मु बचगो जकोण मोटवा श्याम भाऊ। शाबास। पिसा लागे हो ना। हा। 4 लाख रुपया लगाय हा मुन। लगाय, लगाय। पण ओर बाल बच्चा म दी बेटी म बचगो जकोण मोटवा छ। हा। काई आयेनी सोबतेर माई। आवनी, आवनी। फक्त प्रेमेती बोला, प्रेमेती चल जावा, काई जीवनेर माई काई ले जायवाळ छा। शाबास। चार दनेर जिंदगानी परमात्मा दिनो छ। आवनी, आवनी। राजा महाराजा चले गे विजू। हा। ए भगवान, पिसाती जर मनक्या मोल मळेवाळो वेतो। वा, वा। पिसाती जर मनक्यान वापिस लेवाळ वेते। हा। तो रामराव महाराजेन तम हम कोनी मरे देवाळ ते र। शाबास। तम हम रामराव महाराजेन पिसार ढगेप सवार देते, भगवाने कनती होटो ले लेते। ले लेते। ई मनक्या मोल मळेनी र। मळेनी रे भिया। से मळ जाय। हा। पण ई चले जाय, शरीर दुबार मळेनी करतानी तमने संदेश देरो छु। वा। मान जाव। मानो। देर बोल रे छा भजन आपण। हा। कैक दूर दूर जान केरे छा। केरे छा। पण सदर जाव। हा। तमार तांडे माई आनंद वाटो मन। आप कशेन मानेन जाय? हा, कु काई? हा, वेतडूनी ट्रंक ट्रंक करते हिंडरेच नी मारा। नानकीस वात कूं छु तमने म। कशेर? काल एप्रिलेर 5 तारीखेन मार वाया हुयो। केरो? मार वाया। तो कुणसो झंडा गाणा को तू? सांभळ रे। हा। तू सांभळेनी का मुंडे आंगे? अक्का, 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 भी अक्का। म आचीच वाते कूं छु तमने ना। हा। म बला कोनी, मार यूट्यूब पे तम मार वाया देख मेले वियो। हा, देखे, देखे। म काई डीजे मीजे लगाय कोनी वायार माई। हे। डीजे लगाय कोनी। कोनी। तमार पौरा देवीर, आपणे पौरा देवीर। सा शिंग ते। शिंग ढवेती म चार डपडा मंगाय तो। चार डपडा। म डपडा वाया डीजे किदो कोनी म। आहा। चार डपडा मंगाय तो। चार डपडा। चार डपडा। हा, हा, 10,000 कोट। 10,000 कोट। मातेन टोपी। मातेन टोपी। बूट। बूट। Socks. Socks. छाती उपरेन दस्ती। छाती उपरेन दस्ती। हातेम कटोरी। हातेम कटोरी। कडेम तलवार। कडेम तलवार। आंगांग डपडा। आंगांग डपडा। लार लार जसो जोकरच जारो ई जीव करो। हावनी रे। म्हणजे ई निकळो मार मोढा पेर घरे माईती। मार नाम लेची किशन बडा। अन म निकळो मार घरे माईती। हा। ई चलगो मार काका ससरे घरे माईती, ओवडीती निकळो। वा। अन म मार ससरे घरे माईती निकळो। निकळो। अबे मारा डपडा वाया किदो छ। डपडा, डपडा। डीजे लगाय कोनी। अजिबात छे। डीजे नसाय कोनी। हे। अबे मारा डपडा वाया किदो, छातीन हात लगान कूं छु। वा। पहिलो आपण सदरा। हा। पण समाजेन किये जना समाज आपण वात सांभळच। वा। श्याम भाऊ, ये तो आपणच नाचला कुदला। हा। आपणच रटान पिला। हा। पिलेन ताणी आपणच गाई देऊ करा। हा बा। लोक सांभळिये के? सांभळेनी रे भिया। लोक देखच देखच अन पटकोच खेचलच हेट। हा। वैसे लोक भकम छ। अच्छा, अच्छा। वाया माया बंदगो। हा। मार सासू मन एक लोटा पाणी देन आई। आई, आई। अब जमाईन वाट लगाड जना सासू एक लोटा पाणी दच नी। हा। मन मार सासून केलाग, बाई सुरेखा। आऊ। एक लोटा पाणी द क लागो। हा। अन जमाईर माथे परेर दस्ती होटो सरका। सरकानो वाट लगाद क लागो। अन वाट लगाड। वा। मार सासू आई। आई। मन एक लोटा पाणी दे दिनी। पिलदो। म पिलदो। हा। अन दो आंकीन लगा लीदो। लगा लीदो। अन मार कन डोकरी हुबी जेन म वो लोटा झला दिनो। आप कशन दस्ती मेल मेलो छी र तू? अब सपनो देख मत। वेगो मार वात मा टाइम, बेगी वात के दू छु म। हा। वटान ताणी मार सासू काई किदी, दस्ती आणू। हा। सरकाई। सरकाई। वा। अन चटकोच गदड़ी पकड़ी दी। पकड़ी दी। अब गदड़ी पकड़ी तो तसे कान रोणो। हा। बाई मनक्या लगा दिनी किंगरी तो हाय। हाय। वटान ताणी मार सासू मळी। वा। अन मन केरी। केरी, केरी। लाडका। वा। मारी लाडलीन। शाबास। एक कळावो तो। वा। एक कळेनी लडका। हा बा। काई के दिय तोई। वा। तारे पेटे म घालन। हा। समरथ। वा। कर रे लडका। मारकन डोकरी हुबी ती, ओन को म छोडानी। छोडानी। उ छोडारी मोडारी कोनी। आहा। उ कुरोरी। वा। आ, आ, आ। थांब रे। ओ डोकरीन केरो म। वा। ए दादी, छोडानी है। छोडानी। उ छोडारी कोनी, उ कुकरी। वा। अब घुंगटे माई रो जकोण, वो किम रो जकोण दकाई नी। दकाई नी। पण बारेरी बाई मनक्या छोडाव जकोण, ओंदर मुंडे सामू देखणो। वा। ओ घणो आछो रो। हा। लडका। शाबास। मारी लाडलीन। वा। कनाई। हा। एकी वातेती। वा। दुकाई कोनी रे लडका। शाबास। ओ डोकरीन केरो म छोडानी। छोडानी। उ छोडारी कोनी। आहा। उ कुकरी। आया। थांब। डोकरी रोई रे। हाव रे। हा। अरे, ईज बात छ। हा। समाजेर माई म कूं छूं तमने ना। हा। सदर जाव। वा, वा। वायाम डीजे लगायेर छेई। शाबास। वायार माई डफडाप ले जाव। ले जाव। संस्कृती गोरमाटीर छ। हाव। डफडा वाया किदे छ। गीत बोले। संस्कृती डफडाप या। हा। आपण गोरमाटी लदणी लादे छ। लादे। डीजे मीजे ई बंद करो। करो। तमार सामू छेई काई को डीजे छ का? छेई, एवढी डफडा झालं। तमार सामू छेई? हमार सामू छ देर। श्याम भाऊ कन डीजे छ? तू कंपनी घाटो करो काई तर। कोनी, केरवा हानू छेनी, पण खरोखर डफडा, तमार आपणे पोरादेवीर काई डफडा वाजच काई, मार टाइम वेगो, बोलता बोलता। हा। हाव, आनंदेर वात छ, सेवा भाया सेन सुखी आणि आनंद रखालो। वा। बाबा, येनच कच, चार दनेरो मेळो झाला। चार दनेरो मेळो झाला। वा। गर्व मत कर मित्रो तू बोले, गर्व मत कर मित्रो तू बोले। चार दनेरो मेळो झाला। चार दनेरो मेळो झाला। गर्व मत कर मित्रो तू बोले। अरे वाह। बहुत बढ़िया। अरे मुंडो दिनो छ सेना मीठो बोले। अरे मुंडो दिनो छ सेना मीठो बोले ना, कोनी दिनो मनक्या गाळी देना। बहुत बढ़िया। अरे, अरे श्याम भाऊ वजी रसिता डेरो। प्रेमेती रपिया भजने मदीनो। 51 रपिया भजने मदीनो। जगेरे माई पिया मीठो बोलेरो। अरे हात दिनो छ सेन धर्म करे ना, कोनी दिनो मनक्या केनी मारे ना। वाह। बोलो। शाबाश। अरे विनोद राठोड मनोजा तांडेरो। विनोद राठोड मनोजा तांडेरो। 51 रपिया भजने मदीनो। अरे पप्पू पवार, मोंटी पवार, दोई भाई बेटे भिया भजने मयान। 51 रपिया भजने मदेन। सेवा भाया सुखी कार सोन। अरे रामेश्वर राठोड माळ सेलूर। 100 रपिया दिनो भजनेम। चार दनेरो मळो जल। चार दनेरो मळो जल। गर्व मत। अरे सुमित यारे बेटो भजनेम। हा, सुमित यारे बेटो भजनेम। जाऊ पेड गामेती र। बोल, बोल। 100 रपिया दिनो भजनेमा। वा, वा, वा। सेवा भाया सुखी र काढे सौन। बोल, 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 बोल। अरे श्याम भाऊ येडसी टांडेर, वा। 3-4 लाख रपियार डीजे ओरे कन। अरे वाना वाना रवजी डीजे लगान। बंद मत करजो, डीजे बजाव केरो साबू। अरे डीजे बजाव भिया वाया धूमधाम। चार दनेरो बळो जल, चार दनेरो बळो जल। अरे मांगीलाल जाधव माळ सेलूर, ए तांडेरो भिया नायक रे। 100 रपिया दिनो भजनेमा। हा विराज निस्तेस ओई चव्हाण, रहिवासी कारंजार। बोल, बोल। हमार विराज नितेश चव्हाण कारंजा, हिंदुस्थानची 101 रुपया आणि जय सेवालाल मंडळ वनोजा तांडा, जय सेवालाल मंडळ वनोजा तांडा, 51 रुपया दिने भजने। चार दनेरो बळो जल, चार दनेरो बळो जल। बोलो। वा। हो, हो। हा, सद्गुरु सेवालाल महाराज वंदन करतानी, हुई हुई सेवा तमार चरणीन मा, तमारे पगे कन मार मातो मेलू छू। आजो आजो रे, अंधारी भजने मो आजो। तारो समाज हाक मार तुन रे भाऊ। ए बाया, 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 ओ कर्मचारी। शाबास। बतायो, तारी आए। आओ। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतरावजी नाईक, जय सेवा।